हेलो स्टूडेंट्स, जोहार। हम doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college, Ranchi, विषय नागपुरी। आज हम रउर मन के 12 इलेक्टिव कर कोर्स में जे रिंगचिंगिया किताब है, उकर गद्य भाग में संकलित एगो कहानी "एक चकता रौद" पढ़ाब। "एक चकता रौद" जे कहानी है, उ श्री प्रफुल्ल कुमार राय कर लिखल एगो मर्मस्पर्शी कहानी है, जे कि किताब कर गद्य भाग में संकलित है। ई कहानी बेमेल बियाह कर ऊपरे लिखल जा है। लेखक ई कहानी में बताए के कोशिश कइर हैं कि कहियो बेमेल बियाह सफल नहीं होवेला। सफल होवे के जैसन दिसबो करेला, मुदा उकर अंतर कर बथा के ओहे मन जाने ना, जेकर ऐसन बियाह होवेला। हमरे कर समाज में मरद जाइत के कतनो बगरा उम्र में बियाह कर अधिकार मिलल है और घर परिवार कर आदमी जखन उकर उम्र कर लिहाज से उकर से आधा उम्र चाहे बेटी कर उम्र कर छोड़ी से बियाह कर देवे ना, तो उकर चलते दुइयो बेकत कर जिंदगी कतना अशांत हो जाएला और उकर कतना घातक परिणाम हो सकेला। "एक चकता रौद" में यह परिस्थिति कर वर्णन करल जाए। तो आओ पढ़ब हमरे "एक चकता रौद"। कहानी कर मूल पात्र रंथू सिंह हैं, जे कि अधेड़ उम्र कर आदमी हैं। उनकर के शेर से those बियाह हो है। उनकर पहला बियाह से एगो बेटा होलक भोला, तले उनकर जनी कर मृत्यु हो गलक। घर कर आदमी, अपन भाटू सब उनके समझालें दोसर बियाह करेले, मुदा उनकर मन इकर ले तैयार नहीं रहे। तले उनकर बेटा के पोसे के बहाना, काले कि उके एगो माय चाहिए, उनकर इतना संपत्ति केकर होई, आपन जिंदगी के हो सच चाही, जे कि सेवा सुसार करी, ई सब बात कह के उनके बियाह ले तैयार कर लें और आपन से आधा उम्र से हूँ कम उम्र कर छोड़ी केसर से उनकर बियाह करवाए दिलें और संगे संगे कतना कतना जड़ी बूटी खाए कर हो सलाह दे दिलें। से बेरा उनकर बेटा भोला 6-7 बछर कर रहे। बियाह कर बाद केसर ठिन जाए उनकर हियावे नहीं पूरे। कोनो बात कथा में केसर संग उनकर मन सहारा नहीं देवे। का तेर कैसे छाती में धकधकी बढ़ जाए, जाड़ो दिन कान कपार में पसीना चुहचुहाए लागे। उनकर हालत देख के केसर पूछबो करत रहे, "जीव बेस नखे का?" लाजे रंथू कोनो नहीं कहें, खाली खोखत रहें चाहे खोखे तेर करत रहें। कहियो कहते, "का तेर छाती जगन बथत है?" तले केसर अपन मन के समेट के उनकर सेवा सुसाइर में लाग जात रहे। कतना दवाई बीरो होलक, शिलाजीत और मकरधज मौध संगे सूरज उगे कर पहले खा लें, मुदा कोनो फायदा नहीं होलक। जखन केसर जगन जाते, खोखी और ऊपर धक्की शुरू हो जात रहे। केसर से कोनो बात गोइठ होवे कर डरे उ बगरा घर से बाहर ही रहत रहे। रंथू के केसर संग बियाह करल बाद बड़ा अफसोस लागत रहे। उनके लागत रहे, केसर के देख के वो सोचत रहे कि केसर निरंग पानी नियर है और वो अपने सेवार तेर उके ढांपले हैं। अगर केहू सेवार के टारी, तो निरंग पानी नियर केसर के देखी, जेकर जिंदगी उनकर संगे बियाह करल बाद गलत है, सिराए जात है अकारथ। उनकर बेटा भोला हों उनकर चिंता कर कारण रहे। छोट बेरा भोला बड़ा जिधात रहे, तो गांव कर हुसैन खां हफीम खियाए ले कह दे रहे। से बेरा नवा नवा केसर से बियाह कर रहे, तो बाबू उके कचकच नहीं करी कह के हफीम खियाए देत रहे। मुदा बाढ़ल पाछे पता लागलक कि अफीम कर चलते उकर मगज लरइत जाहे, बुद्धि बेड़ाल और बाया बेड़ाल नियर होए गेलक भोला कर। रंथू कर मन में सब बेरा केसइर, भोला और आपने घुमरत रहे। इके छोड़ के उनकर मन और कहीं नहीं जात रहे और कभी-कभी तो इके सोचते-सोचते उनकर जीव खोभर जात रहे। एक दिन एहे सब के सोचते-सोचते उ पेठिया गेलें आपन घोड़ी कर पाछे। जाएक बेरा तनिकुन मुड़ के मुड़ी घुमाए के घर बटे देखलें। ढाबा कर कोना बटे एक चकता रौद पड़त रहे। जाड़ कर दिन कलवा खाते खाते रौद दक्षिण पश्चिम हो जाएला। एक चकता रौद कर माझे केसइर खड़ा रहे। रौद केसइर कर चेहरा के ढांपले रहे। उनके बुझालक कि ओहे एक चकता रौद हेकें जे कि केसइर कर जिंदगी में तनी देरी रे ढांपले हैं, तले उनकर बाद केसइर कर के हर रही। पेठिया से नोन हरदी तेल संगे मूंगा कर रत-रत लाल रंग कर माला किन लें। केसइर के कही रहे उ कि तोर ले हम एगो माला किन देवब। से बेरा केसइर कितना खदखदाए के हाइस रहे। केसइर ले बालूशाही और पियाव हो किन लें, तले घर घुर लें। घर ढुकते रंथू के याद होलक ओहे ढाबा ठिन कर एक चकता रौद जे कि उ अपने के मानत रहे। घोड़ी के गोहार में बांध के घर ढुकलें। से बेरा केसइर कांदत रहे और कलपत रहे और कहत रहे, हमर हो हे पेट कर घाव, ना देखे कर ना देखाए कर। एक तो अपने कलपत ही ऐसन पुरुख पाए के और ऐसन पुरुष पाए के अपने कलपत ही और संगे संगे ई छोड़ा के का कहब। केसइर मुरुक कांदेक लागलक। रंथू ठड़ुआए गेलें। उनके लागलक ई सब कर दोषी ओहे हेकें, ओहे केसइर कर पेट कर घाव बन जाहें जेके उ केखो देखाएक नहीं पारत हे। एक ठो निसास छोड़लें। तले दोसर दिन गोटा गांव में गोहाइर होए गेलक कि रंथू सिंह इंदिरा में डेग के जान दे देलें। संगे एक ठो कागज कर टुकड़ा में लिख रहें कि उनकर सब जायदाद केसइर कर है। ई तेर कहानी खत्म हो जाएला। हमरे देखली कि बेमेल बिहा कर का परिणाम होवेला। एक चकता रौद प्रफुल्ल कुमार कर श्रेष्ठ कहानी है जे कि मन के छुएला। इकर में प्रफुल्ल दा ठेठ नागपुरी कर प्रयोग कर हैं। संवाद पात्र कर अनुसार है, वातावरण ग्रामीण है, शब्द कर संयोजन और प्रयोग बड़ा सटीक है। एक चकता रौद बड़ा भावपूर्ण कहानी है जे कि पाठक के सोचे के लिए मजबूर कर देवेला। तो आज हमरे पढ़ली एक चकता रौद कहानी कर सारांश और संगे संगे उकर समीक्षा। तो आज ले इतने, धन्यवाद।